प्यारे भाइयो, अबे लगस तम भजन सामळ रे छो। वा वा, बढ़िया भजन। पण भजन नाम लेन बाम गोळा फुटरो छ। हा, डायरेक्ट नाम। तू लक्ष्मी बाम छी। शाबाश। वचका करमत। हा। मस्त र। वा वा। तार काई नाम गिम लिदो कोनी म। कोनी लिदे महाराज। अन डायरेक्ट भिका महाराजेर नाम लेन गाळी सुरुवात छ। हा, डायरेक्ट भिका महाराज अन फतू महाराज। हा? तू डायरेक्ट कन बजाब। अब केरी वावरेम बळद जर गोतो तो गाळी दिये नी। दिये। पण सेवा भायार घराशा छू, म केरी खांडेम जाऊ नी। शाबाश। तू गावडी छी, तू मारकन आईची, पण म तारकन जाऊ नी। मन रेन घर छेनी कच। छेनी। वा, वा। मस्त र। बराबर छ महाराज। अन वचका करमत। करमत। भजन तोन भिकू महाराजेर पॉइंट कळेनी। कळेनी। फत्तू महाराज को दूध वोरो छ, दूध मनक्यारो छेनी। हा। छीको मार दूध छोरारो छ। शाबाश रे। करन कूछू म ढोर भजनी आ। हा। तमीन काई आयनी, काई तिकी नाक करो छो तम। वा रे वा। भजन को म। हा। बेटा हाटे म। हा, याडी बाप ओर पेटे म। पेटे म। शाबाश। मुळस तमेम जर। हा। मुळस तमेम कुण मोठ छ? हा, बेटा, याडी मोठ छ। याडी मोठ। हो। हा। आदी आदी बाप मोठो छ। हा, मोठो छ। ज्ञान गंगा। हा, बेटा मोठो छ। भिकू महाराज मोठो छ। शाबाश रे। हा। प्रकाश। हा, हा। परसराम राठोड। शाबाश। 21 रुपया। हा, जयपाल विठ्ठल राठोड। हा, ए दुई सामुती सुद्धा 21-21 रुपयावर पारितोषिक रेवाळो भडेंगी तांडा। चालू विषयना सुरुवात। माचळी कतराई वचका किदी। हा। विसु फुफा। हा। पण माचळीन मालम रेनी। शाबाश। आंग भोई जाळ नाक मेलो छ। नाक मेलो छ। तू कतराई समुदर पो। हा। तोन कत गळ नाकन पकडेर ई मन कळच। शाबाश। पण आज छुटे नी महाराज माचळी। आज तार हिशोब छ। छ महाराज। किपडा कपडा मांगन लाई चुको छ। हा। तू साडी पेररी होतरा साक्षात घाल रो छू म। रोजेर। काई नाम लेन बोलरी छी तू। डायरेक्ट ना मात स्टेजे पर। तमीन काई भांडो म? हा। बोलो। कोनी। कोनी। एक एक घंटा महाराज साक्षात बता, एक एक घंटा। आचो र, आचो र। हा, बचा। हा, मन घर भगम छ। अच्छा। अन घर कतरा छ कोण सांभळ। सेवादास भगवान की जय। आज भयानंद की। मत फुल रे दी धर्म रे फतिया, दोन वाटे सराम। फुल गोरी दी धर्म रे फतिया, नी रे। हा। मनक्यार याद माथो चुमेती बेमारी धासच कस। हा। अरे बापू तारो सत्यानाश व तारो। याद मुळी तुम्हारे लोकूने। ई बोलेर भाषाच काई रे। हा, होडा। अन याद मुळी वच कसन 1.5 वर्षेर बाद वत कोण? शाबाश। एक ही गोळी चारी मुंडा चित करू छू। हा। हा, मत फुल रे। अन आजी को, शाबाश। आ उतरी को बाईन मनक्या थेपडच कच। हा। ओ, बाईन मनक्या हानु थेपडे नी। हा। बाई थेपडायर करत जन मनक्या थेपडच। शाबाश। अन छोरा काई कुटो। हा। नानक्या मोटेर फोडच पुटो। शाबाश। मस्त र। हा। ओ। अरे वा। बाबो। हा। उ तोन को। शाबाश। तोन वरवाळा पात पकडेर। वा, वा। अन डायरेक्ट मार सामू चली आवच। डायरेक्ट। मासळी वेताणी पोरे सीधा। ए, झोळी वेताणी कधी मांग मत, भीका मांग मत, भीका। वा भाई रे। मत छोड दू तू तो नगर मरे मन क्या वाले दरा दर। का फुलवारी दी धर मरे मन क्या। ए, वाले दरा दर। महादेवेर वाया हो कच पहिले। शाबाश। कुणसे शास्त्र आमची? छेनी महाराज। लबाड सबाड भिकू महाराज बोलेत नी, पण आवच कमी। हा। पण शास्त्रेरी वात। शाबाश। शिवपुराणेम जान देख, म महादेवेर बापरू। अरे वा। मालम तोन महादेवेर बापेर नाम? हा। करन कूछू डोड भजन्याचं तमनेन काई आयनी। जेर नाम पीरवत बली। शाबाश। ओरो वायात हुओ कोनी पुलस्ती राजा। हाव रे। रावणेर अंग चलगो ओरो बाप। अरे वा। मन वरदान दक लागो। शाबाश। जंतु माचळी वेन मारकन विचकाती आई। वा, वा, वा। ए विचकी वाचकी। हा, ध्यान दे वाते पर। काई बोकाट पकरे छो तम? शाबास वा। जन माचळी वेन संजू मार कन आई। अरे वा। कुई कर। हा। पण मन ये जाळे माईती बचा। बाय बचा। जन तीन लोक तोन वटायेन आये ते। शाबास। वो राक्षसेर नाम सांभळ। हा, मा पर प्रश्न नाकची डोर भजने वाळी। वा, वा, वा। तू टिकली लगाया करन तार शोभा छ। शाबास। बगर टिकली हिंडन दे कोई भोजाई केऊ करच तोना। शाबास रे। मध फुल रे आली। तीन राक्षस कुण? वा, वा। जेन ऐरावत। शाबास। हो, हो। हा। ऐरावत। हा। ऐरावत हाती। शाबास। जे राक्षसेर पेट जन्म हो। शाबास। वोन भीम काक्या वटाय संजू। अरे। पेट परेन जावो। हा। जन वोन महादेवेर बाप को। अरे वा। सांभळ रे, समाळ, समाळ। धीर्या, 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 धीर्या जो। समाळ। हा, समाळ रा। काके माईती पड जाय। शाबास। हो। वा, वा, वा। जना मनक्यान दूध रो कोनी। हा। काई खोटी वात बोलो छो तो। अरे वा, युट्यूब चालू छ महाराज। दूध केर कन र? शाबास। दूध छोरा कन र। हाव रे। 7 वरसेरो ऐरावत। ए, काके मा हाती वटान जारो होता, पाताळ मा होता। बोल रे। ए, स्वर्गेती देव आये रे मनक्या। अरे। हमारे चालू विषय हमारो भतीजो सचिन राठोड, रेवाळो भाटुंबा, या हमारे भतीजे सामुती 21 रुपया। हा, लक्ष्मण भाऊ पवार, हमारो भेनोई, रेवाळो सेलू, एंद्रू सामुती सुद्धा 21 रुपयारो पारितोषिक। वा, वा। चालू विषयेन सुरुवात। शाबास। वा, हो। हा। 15 दनेम आजच भजन बोलेन आता आई चुकच म। वा, वा। घणे डॉक्टर की किदो म। हा। इसू फुफा, शाबास। ई मोटपण कोनी, चार देश देखरो छ। अरे वा। भिक्कू महाराज पॉइंट बोलच। हा। ई भजन्यान पहिले गरमी हातेर हेट शाबास। पॉइंट, फक्त पॉइंट सांभळणच। का हा? वा, वा, वा। मग गलत वात वापरू रे। वापरे सती महाराज। साकी को हवाल महाराज। हा। साकी। शाबास। सांभळा नी तम? अरे वा। हो। हा। साकी साकतरे ती समाज गुंगे नी। हा। अन हानू लोक पिसा खिसे माईती काढन कोई देई नी महाराज। देई नी। वा, वा, वा। अबे वेंडो, हा। तार एक साकी यात्रा। शाबास। हो। हा। एक अंगठीर माई दम छ। वा, वा, वा। उको सोनो। हा। पण अंगठी कुणस? कुणस अंगठी छ? पारस सु पारस, मन, हा। लोखंड चुकच, मन को जनाऊ। अरे वा। अबे तू कतराई रुपयार सोनो विचो, पहिले मार संदूके मान तोला लगाऊं छू म। अरे वा। वच का करू? हा। सोनो तोळाती वकच कस। शाबास। येन पारस लागी। हा। ई लोखंड र। शाबास। मस्त र। हा। अन पारसेर मुंडेम लाल रच। अरे वा वा। कारण हमारे चालू विषय बदल, विठ्ठल ठाकरे, उपसरपंच सांडवा 51 रुपया, विनोद बदू राठोड उपसरपंच सांडवा 51 रुपया, चंदू अमरू राठोड 51 रुपया, एंद्रू सामुती सुद्धा 51 51 रुपयारो पारितोषिक। हमारो प्रेमी मित्र संजय चव्हाण, आरडी साहेबेरो ड्रायव्हर साहेब, एंद्रू सामुती सुद्धा 51 रुपया, रेवाळो ब्राह्मणगाव। आजी देख रे, वा, वा। शिशुपाल को, अरे। फेर छोड़ द हातीना। वा, वा, वा। जन लीला सरीक बाई I. वा, वा। ई माचळी र। हा। ई माचळी र नी। शाबास। तोर माचळी रे र। रे र। काई प्रेम भ्या? अरे वा। माचळी रच नी? हा, माचळी रे र। रे र। अरे वा। हानू कोनी मानो। हा। हानू मानो कोनी करन बाई रूप धारण कीधी। शाबास। स्वर्गेरे माई तू परी वेन आई। ए, तीन सवळारो तू जोड मांग लाई। वा भाई वा। ये दुसरे फेरे मान के तीन सवळा कुणस कुणस चढे देखो। वा वा। तो तू बापेर बेटी। हा। पण भजन बाई छी करन चालरी छी तू। शाबास। मग बकम दिटो। हा। सब महाराज डॉक्टर की किदो। शाबास। जेर नाम सायत्राबाई कर्नाटके वा। शाबास। वती लढेवाळो ई बादर छ। हा। अन वो रात्री ज्ञानी बाई। हा, छेनी। छेनी। वो वतच नात का नाम लेरो छू म। हा, qualified by. वो तेजे पान मार पगू पडत 1 लाख रुपया मिनावा। शाबास। तू कालची कोलीन भुकू भुकू मेली। मेली। तू कतरा कुडे पाळीन छी मन से मालम छ। मालम छ। ध्यानेम रख रे। हा रे। नंगारिया। वा, वा, वा। हिशेन धणीच मत पण। शाबास। कत देरो 150, 150 दिरो आधी वाटे ले जा। वा, वा, वा। हाव नी। मनख्यान बोलेर कळ जाणो। अरे वा। करण भाऊ, हा। हा, हमारो बंधू। रवि दलपत आडे, हा। हमारो भाई सामुती सुद्धा, शाबाश। 101 रुपयारो पारितोषिक। वारे। चालू विषय ना। सुरुवात। 300 वेळा कुलस पेराय लागला। वारे वा। ई तो मार पत्नीच कोनी रस। शाबाश। ओर आंगस 300 वेळा पेरेर काम पडो, एक भिकू महाराजेन धणी करे सारू। वारे। कारण भजनेर ध्यान रखा। हा। धणी करेर छे, धणी बनेर छे। हा। एक फेरा फरम तू साथ, हा। ले जाऊं मारे सोबत। धणी करेर छे, धणी बनेर छे, फेरा फरम तू साथ, ले जाऊं मारे सोबत। हा। फेरा फरम तू साथ, ले जाऊं मारे सोबत। धणी करेर छे, धणी बनेर छे। फेरा फरम तू साथ, ले जाऊं मारे सोबत। जन तू चार वात की मन। शाबाश। धरती, हा। ओ आकाश, वा, वा। ओ, हा। ओर बाद, हा। चांद सूर्य तो प्रश्न नाटकू कोनी आय मापरिया। अरे वा। येर शेर भर द, वा। जना शेर भरो जना मार पगू पडी। अरे वा। तांडरी कनाई मनक्या पगू पडच काय विसू फुफा? पडेनी। किम बकरी छी तू। वा, वा, वा। जन तीन वेळा सवळा चढो संजू। शाबाश। जन पहिलो मार पगू पडी। हा। कारण जोड बाप शान छे। हा। धणी करेर छे, धणी बनेर छे, फेरा फरम तू साथ, ले जाऊं मारे सोबत। ए फेरा फरम तू साथ, ले जाऊं मारे सोबत। आजकाल आगो भाई भाई भेनेर नातो तुटगो। छेनी करन क्यू। छेनी डायरेक्ट। कतराई का? हा। तरी तू मार भेन छी। शाबाश। पण म कुणसे पॉइंट बोलरो छू? अरे वा। ऊपर ध्यान रखाडन भजन कर। अन कळ जाणू 300 वेळा कुळस। शाबाश। पहिले नंबरे जोडवा। हा। दुसरे नंबरे मंगळसूत्र। हा। अन तिसरो भांग भरी। शाबाश। तू तो कुमार व्यक्ती। अरे वा। फतू महाराज को। हा। कदू को पॅन्ट पेरन काले साळो पॅन्ट लग पेरन आबे लग धोती घालरो छी। धोती पेरन आयो तर। ए, धोती घालो अन तू काई घालो, तार कन काई छेनी। शाबाश। मस्त र। हा। येन भिकिया कछ। हा। आचे आचे येर धाकेती भीक मांगरे छ। हा। अन तोनी भीक मंगावू छू। शाबाश। ओर लार लार एक वेगळ दाई छ। हा। चुडेलेन वाटेच काई को माती लोक चमकच। चमकच। पण चुडेलेर मंतर मार कन छ। अरे वा। तू अप्सरा वेन मार कन आई। आई। तिन्ही बाणो मार कन छ, क लागो, अब एकच बाणो चढा। शाबाश। बापेर बेटी वीस, हा। तुई मालक करमेनी छी। हा। मालकेर प्रश्न छ मारो। हा। मालक तो पर काई केन बाणो चढायो। शाबाश। वो प्रश्न, धणी करेर छे, धणी बनेर छे, फेरा फरम तू साथ, ले जाऊं मारे सोबत। ए फेरा फरम तू साथ, ले जाऊं मारे सोबत। मालक काई चढावत बाणो। शाबाश। संजू मालम छ? हा। येरा वाया माया कर मेलो छी। वा, वा, कुमारा थोडे छी। केती कीदो? मार तांडरी ती। वाया? केती वाया करवा? तांडरी ती वाया कीदो। भेन बाई वाया वाढर कुमार र। आंगेर को मालम छी। मस्त। आंगेर कोण देखो काई कर मिली तुको? मस्त छ। ठीक छ। आंगेर काई घोळतो मालम। काई बाई। मालम। हा। वाया वाढर कुमार र मको। वो मा तांडरीन मालम काई शाळा जो। आपणे काई मालम आंगेर काई शाळा। अब तू तो को मा तांडरी ती वाया कीदो करन। मा तांडरी वाया कीदो बा। फतू महाराज बी को। हा। दूध मनक्यारो छ करन। वा, वा, वा। ओ। हा, शाबाश। ध्यानेम रखा। हा। हमारो डोकरा को। हा। कना। हा। जन होळीम, हा। दवाळीम हमार डोकरी गीत बोली र। हा, तीजे माई। ध्यानेम रखा। हा। कना। तीजे माई। जन तू हेतडू रस। हा रे। जन तो तार कन दूध मुद कोनी र। हा, कोनी र। र काई? कोनी। जन म 3.5 मिनार रू। हा। जना दूध मार कनती छ। शाबाश। मस्त र। हा। वचका करमत। अरे वा। ध्यान रे दे तू। हा। किधर ले जा रे, दे रे जो ध्यान रे दे। हा, राजू भाऊ मधुकर आडे। हा। पॉइंट वो किय, म कोनी केवाळो। प्रश्न मार छ पहिले। हा। हा, चालेल। हा, म तो कीज नी, विषय छेनी। हा। लेन दो पिसा। ले, देना ओटो पिसा। ले गो पिसा ओटो। हा, पेटीएम। वो किय। ओके। हा, हमारो भेनोई बद्दू, हा, ए, बराबर। बंडू राठोड, रेवाळो सांडवा, एदुर सामुती सुद्धा 21 रुपयारो पारितोषिक। चालू विषय सुरुवात। प्रश्न भिक्कू महाराज किये, उत्तर वो किये। हा। ना तू किये। ना तो केवाळो छू म। केवाळो। वा, वा, हा। विषय छ काई? आणि थोडा इचू। हा। मन काई केरेच हो, छातीन हात लगाडो। म्हणून ना भिक्कू महाराज केवाळो। प्रश्न नाको संजू म, बेटा हाटेम न याडी बाप ओर पेटेम। पेटेम छ। विषय छ। हा। वो चार वात की, शाबाश। कारण वरोज प्रश्न छ मापरिया, हा। शेर भर देणो। शाबाश। तू तीन बाणो चढाई। हा। एक वात, एकच प्रश्न तारो तिन्ही वातेरो। शाबाश। जोडवा, हा। मंगळसूत्र न भांग भरी। भांग भरी। काई की उ शेर भर देणो, तम तक सांभळे। शाबाश। बरोबर? वा, वा, वा। पण मग तिन्ही वात चढायो नी, हा। पण मालक काई करन केराय तार कडे, काई कुणसो बाणो केन चढाय, जन तू तांडरी बणी नी। शाबाश। काई मुद्दो वेनी हो ना। पॉइंट छ महाराज होनो। जंतु वाया किदो। हा। बाई वाया वाढरो कुंवार रे। आंगेर मन का मालम काई छळा जको। मा भी केरो तो बा। कुंवाराज रच, काई लढाई लगायची का गरीब तू? हा। कुंवाराज रच। आंगाडी बाई? वा, कुंवार रे बा। लढाई लगाय आपल्या वाया लगाय। लढाई लगाय दिये। हा। थांब रे जरा। माती वाया लगाय। बाई कुंवार। शाबाश। अन तू वती वाया? किदो। ए वेंडो। हा। अर पेले दी मालक करमेली छन वती वोन तू तांडरी किदो। मार तांडरी? हा। ठीक छ। ठीक छ। आप काय गोरज छे? येर भेन, येर भेन। विचार मार याडी भेनेन, वो दवाळीम गीत बोली रा। हा। जन तू घरेर बार निकळो। हा। जन गीत बोली। नायकण जना तांडेम तीज पेरी संजू। हा। ओ। हा। जन गीत बोली वो। शाबाश। कना? आगाडी चणा गाळी काय? दी मुठी चणा गाळी घरे। वा, वा। पाच सात छोरी बलाई। बलाई। अन छोरीन लार कोनी लेगी वो। वा। चणा काढी परभाती। हा। अन तांडेर आंग हा। लेगी। हा। अन जन डोकरी गीत बोली नायकण। वा, वा। कतर? बोरेर झाडे कन। वावरेम लेगी। लेगी। बोरेर झाड देखी। वा। हा, अन बोर झबुकी। वा। ओम चणा टोपी। टोपी र। पाच छो छोरी चार उभो करतीनी। हा बा। माई चणा टोपी अन गीत बोली। गीत बोली, कुणसो गीत बोली? कुणसो बोली महाराज? बोराडी र बोर काढेली छे बोर, तमगण दूर, दूर कनिया मदनिया। तू ताळो लगाई तर मदनिया। ओ नारियल की दिया तर मदनिया। वा भाई वा। तू नारियल की दिया तर मदनिया। तू बाबूर की दिया तर मदनिया। आओ। संजू छ पहिलो मालक। शाबाश। कतरा फेरा फरी र? अरे वा। सात। सात फेरा। दुसरो मालक। हा। जन तू हेतडू हो। अरे। कोण? हा, हेतडू मा। तू। हा। अन घरेर बार काढी। काढी। काढेर बार? हा। जन काई किदी? माथे टोपी। ऊ कुणसो वेतडू? हा, कुणसो वेतडू? वाया करेवाळो कोनी। कोनी रा। ध्यानेम रखा। शाबाश। हो? हा। कुणसो वेतडू? हा। जन तीज तोड रे। हा। अन नायकण आई। शाबाश। अन बलाई। हा। दी गणगोरी गणगोर कसेन रच? रच। वेतडू नवलेरी। भजन आवत कसेन। शाबाश। होयलर जरा, होयलर भिया, होयलर। चलिया ना। आयो। चलिया ना। अन निकळो। वा, वा। अरे, YouTube app झारो जरा, दम लंग जरा। श्री भजनाची म्हणे, भजनाची मार मन पिसा दे लागली। ओ खिसिया मा जावा, रण केसरी के ना। ठीक, ठीक। हा, चकच के दो तुम। हा, हा, मस्त। ठीक छ, ठीक छ। हा, ठीक छ, ठीक छ। हा। हमारो संतोष भाऊ राठोड, हा। रेवा बोरनगर। मिस्त्री। घणो कनेती प्रेम दच हमने ना। हा, ठेकेदार। साबुती, हा। 51 रुपया। शाबाश। हा, शांत र संतोष भ्या। शांत र। हा। जन निकळी र। हा, निकळी र। कैलास काका। वा, वा। नायकण घरेर बार निकळी। हा। नानकी चीप। शाबाश। कवडी लढाई लगाई। हा, नानकी चीप। येन डेरिंग I. हा। केन? हा। वेतडून। वेतडून। अन घरेर बार काढी र। काढी र। प्रेम भ्या हातेम देना की चीप। हा। अन निकळी। निकळी। घरेर बार। हा, हा। ओ, जन काई बोली वो? बोली। काई की रू? काई की? मुठीम जको पिडिया। हा। अन छोरान सेराई। शाबाश। जन मनई मोठपण आई नी। वा रे वा। जन ऊ काई कच? वा वा। मार पिडिया मन द। वा रे वा। ऊच दुसरो मालक। शाबाश। मग कतेरी वटान कती बकुनी। हा, कोनी महाराज। गोरमाटीम संस्कृती ध्यान रखा। हा, जगा। अन तिसरा आपणचा भोगाळे। शाबाश। ये भोगरे जकोण। वा रे वा। पण वो दी मालक भोगी कोनी। हा। तरी तू पतिव्रता नारी। शाबाश। मालक वेर नंतर पतिव्रता छी पण कन्ना। हा। पण धणीर साथ तडो काई, हा। ये पर ध्यान रखा। शाबाश। कारण धणी घरे छे तांडरी। जन दी मालक किदी। वा रे। तिसरो म छू। भिका महाराज। तिसरो? तिसरो तू। म छू। वा, वा। पण एरे दी मालक्या कंती बी दूध कोनी मळो। शाबाश। फत्तू महाराज को। हा। येर बी दूध छेनी। छेनी। दूध छोरारो छ। हा। 3.5 दन मन नाळो का खंडीर संजू याडी। शाबाश रे। चौथो दन का कोनी निकळे दिनी? का कोनी ते? कारण कुछ या डोड भजन्याहून काही आईनी भिक्या। शाबाश रे वा। मनज आवच भजन। हा। कारण कधी यार गरू करो। अतरा सुकारोच। काही ना ना, 3.5 दनेम नाळो खंडच नी। खंडच नी। पण एक हनुमानेर नाळो खंडायच कोनी। वा रे वा। वो नाळेन खंडे सारू कुणस बाई I ती। वा रे वा। वोन बी छ नाम। काई प्रेम भ्या? हा। हनुमानेर वात को जना फत्तू महाराज। शाबाश। हनुमानेर नाळो खंडायच कोनी। वा, वा, वा। पण हनुमान मगर धजणीर छ के लागो। शाबाश। गोरमाटीरो हनुमान छ, सुदो रो जरा। अरे वा। मिठू फुकियार कुळे माईरो छ। हा। काल परम कोरिकार घोसले गे रे। अरे। बामण घोळ घाल दिने। तर निंदेमा छा आपण। आपण तरी निंदेम छा। वा, वा, वा। हनुमान। हा। पुरे देवेन मंदिर छ। वा, वा। पुरे देवेन मंदिर छ। सेन फुल चढच संजू। हा। अन मिठू फुकियान। फक्त कळजो, तडच कळजो। नाही सुफुपा। हा। हा। गेरेर दन कोनी। कोनी। शिकार करते ते आपण। शाबास। शिकार किदे म्हणजे पहिलो कळजो। हा। मिठू फुक्यान। फुक्यान चढच। कु मांडच वोन? हा। हानूच मुंडो करन मांडे। शाबास। हनुमान कुछ आबेरो? कुछ? हानू इच, हानू इच न हानू इच। हा, दोई। जन हनुमानेर बाप सोतार याडी की हनुमानेर मालकेन। हा। एवढी ती आतो विसतो। शाबास। मार काका लागीची। शाबास। एवढी ती आईस तो मार हा। बाप लागीची। लागीची। एवढी ती आईस तो भाई लागीची, लार ती आईस तो हा। ससरो लागीची। मालकेन काई केन बलाई तांड री। अरे वा। खूपच भजन आवच करतो। हा। हा। है? अरे वा। काई नाम कोई? हा, हमारे संजय चव्हाण, रेवाळो ब्राह्मणगाव, वा, वा। येंदूर सामुती 101 रुपयारो पारितोषिक। शाबास। चालू विषय ना? हा, सुरुवात। पती आणि पत्नीर वाया हेगो। अरे। घरेम गे। हा। ओ, हा। वातेन पडदो रच। शाबास। काई चुमी चुमार बकरेच होतं। हा। समाज छ याडी भेन छ। युट्यूब चालू छ। सुदो बको जरा। हावने। नातो तगातो सेन छ। शाबास रे। अन मन रे एन घर छेनी। हा, छेनी रा। माकड जो माकड, दी चार काही दंडा खपकाय। हा, परदा। 100 वांदरेन दबावू छु म। एकलो। पण वो माई एक वांदरणी आई। हा। वोर पिला संभाळत वारो कोनी न वांदरे लार, माकडे लार लागरी छु। पिला संभाळ, पिला पहिले। दंडा छनी मार हाते। हा। मस्त रे तू। शाबास। आचो रे। हा। मस्त बोलीची। शाबास। अन तोन मान दुचू म। वा, वा, वा। प्रत्येक युट्यूब एम तोन शिको दे मेलो छु। शाबास। आवाज आचो छ। हा। बंजारा समाजेम लीलाबाई सरीको आवाज छेनी महाराज। छेनी। अन पैदा वेवाळा छे। अन वस्त गायिका वेवा। छेनी रा। हनु शिको द। वा, वा, वा। भिकिया। हा। तोर मालम छे काई? हा, आचार कान फुकून आको भिकिया। ये तवान, ये तवान कनाई तपाळू तो कोनी। कोनी। हा, आवडी। ई बरोबर सळगेर वेळे। शा सळगच। तपच। वा, वा, वा। ध्यानेम रखा। हा। मग काही करो। अरे वा। एवढी ती आहे तो। हा। फुफा। फुफा। एवढी ती आहे तो काका। काका। आंगे ती आहे तो बाप। हा। अन लार ती आहे तो। हा। शाबास। आंगे ती आहे तो भाई, लार ती आहे तो ससरो। ससरो। का मालकेन काही केन वोरकन तू संसार किदी। शाबास। कुणसो संसार? कुणसो? ई बाल बच्चा हो काही? कोनी? कतरी कतरा रे संसारेरी वात हनु कोचो काही तो। कोनी? ज्ञानेती लड, ज्ञानेती। संसार कुणसो? हा। बाबा, शाबास। ओन कबीर को, शब्द हा शस्त्र आहे। हा। जपून वापर। जपून वापरा। कारण हमारे चालू विषय बदल। हा, बाळू नत्तू आडे, रेवाळो वडसत, येंदूर सामुती, हमारा भाई सामुती, ग्राम पंचायत सदस्य, 51 रुपया, जीवन नामदेव राठोड, रेवाळो वडसत, येंदूर सामुती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक। करन ध्यानेम रखाड, मनक्या नातेम छ भ्या। शाबास। मनक्या हा। नातेम छ। हा। पण संसार कुणसो? शाबास। छोरा हात लगाते बरोबर। अरे। बाईन दन टळच, नपुसक छ म को। अरे वा। ऊ संसार करन देख। शाबास, दन कळ। काही लागीची ये ठालीपाली माया लार। अरे वा। नपुसक म्हणजे इसु फुफा कावर का, शेळीम कावर का रचनी? छ। गावडीम कावर का? छ रे। बळदेम कावर का? हा, छ। करन दूध छोरारो, दूध। छोरारो। हा, ज्ञानेश्वर अशोक जाधव, उपनवाडी तांडेरो हमारो उपसरपंच साहेब, हमारो भाणजो, येंदूर सामुती 51 रुपयारो पारितोषिक। लव राठोड, रेवाळो उपनवाडी, जमणे हात ध्यान रे इधर। 21 रुपयारो पारितोषिक, धन्यवाद। हमारो काका कैलास आडे, तंटा मुक्तीरो अध्यक्ष, रेवाळो देवठाणा, येंदूर सामुती 101 रुपया। हमारो ससरो दत्तराम कनीराम चव्हाण, हमारो माणिक शाहीरो जिलकरी, हमारो काका ससरो, शाबास। येंदूर सामुती 101 रुपया। वशेत बिरजू चव्हाण, रेवाळो देवठाणा, येंदूर सामुती 51 रुपया। शाबास। जन केरी ती हूँ। वा, वा। हा। वा रे वा। देवठाणी वाळेर जमाई फमाई छेनी कला। छेनी, छेनी। पण आप तार घरधणी जुमन काई केन बलायर जात्री पब्लिक एम। हा, बलाला। ये पर ध्यान रखा। वा, वा, वा। काई को भजन? हा। आप तारो हा। मालक छु। शाबास। मालकेन काई केन बलावस रे। वा। मालकेन काई हमार वांद्रेन कस काई मेल दो कर। केनी। कोनी पडतो वेनी। हा? वा, वा। हा, हमारो नाना। पंडित राठोड, वा, रेवाळो सांडवा, शाबास। इंदुर सामुती 21 रुपयारो पारितोषिक। वा, वा। चालू विषयेन सुरुवात। सुरुवात। हा। करन भजन को। शाबास। मुंडे माजू बके समाज, भूतबेन केरीदार लागे समाज। हा। ए मुंडे माजू बके समाज। ए मुंडे माजू बके समाज, भूतबेन केरीदार लागे समाज। एक चढो की बहादर भजन जोडू तू संजू। शाबास। ई काई मोटपण छेनी। हा। तमने दोड भजनी आयेनी मार अतरा। आयेनी। घणे छोड दिनो म। शाबास। ध्यानेम रखा। हा। याडी कच बेटान बाप ये छ। हा। पण ये आध्यात्मिक कतरा उंडो जको ध्यान रखा। शाबास। मुंडे माजो बगे समाज। हमारो भाई मनोहर गोविंद आडे, रेवाळो काकड़दाती, हमेन घणो कडेती प्रेम दाजी, इंदुर सामुती 101 रुपया। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात। हा। ई भूतबेन केरलार लागत। हा। मालम तोन? शाबास। भूत बटले बटलाय मनक्यानच लागत भूपा। राईट। येन लागन दका। हा। ए धोती पेरू। हा। 1.5 पिसार धोती छे साळा तार। हा। तार लटान तेल घडेनी। शाबास। काई बकरो छी तू। हा। मस्त र। वा, वा। हाते माई लुचुपास धामणेर खो। व्यवहार करलेणु चो। अरे। ए, उजवालो कोरेकन भारी मोटो तो। वा, वा। वोट करी तो पद भजा सभा। वा, वा, वा। कोरेकन। मस्त र। हा। बाबो, शाबास। हातेम लचू धामणेर फोक, वरकन व्यवहार रकाड चोक। हा। तमार यमक बराबर छे जा। वा, वा, वा। काई बकरे रे तम। अरे वा। ध्यान रखा। हा। वजी देख र। शाबास। वरकन भारी मोटो छ रे तोप। शाबास। चोट पडी तो पुटो, पद हात फेरेस मत। हा, भूतवेन केरलार लागेस मत। बम का दुचू म। शाबास। मस्त र। वा, वा, वा। तोन खाली धडधडी लेर कळच। कळच। पण बकरान पाट एकच दूध पिवच फुफा। हा। एकच नाडेर। दूध पिवच। हो। हा। बकरा कनाई तिका हो काय? कोनी। बकरा। पाटवच तिका। ली संजू। हा। एकच धार पिवच नी मग? हा, हा। अन बकरा कनाई तिका हो काय? कोनी हो। अन पाट तिका वेगी त कु बरका होचू। बरका अंत का देख। ए? बरका। अरे! विचकी वाचकी। हा। तिका नाही किंवा बकरी छी तू। सगळ्यात दिनच ब्या। तिका फॅमिली छी तू। अनुच खेळ। हा। मस्त र। शाबास। मुंडे माझो बगे समा। मुंडे माझो बगे समा। ए रावणा सरीके दसरथी मुंडी। वा, वा, वा। ए हनुमान खोल नाको झिगला हुडी। ओ भाई वो। बढिया तो जिम जिम धासे समा। मुंडे माझो बगे समा। हनुमानेन रावण धमकाय। वा रे वा। मस्त र। हा। वो हानू न माने तो हनुमान आव। हनुमान वाज। डोकरा को आपलो। हा। बेटा मस्त रेणू, मारी मुरी खाणू कोनी, मारन खालेणू। मारन खालेणू। हनुमान खादो। शाबाश। कु? हा। रावणेन आवडा बोलो रावण दसवेती मुंडी। शाबाश। माजन दूर वेगो झिगलार हनुमान खोलो घुंडी। घुंडी। गदा फोडो तो। हा। ओहो। हा। चोट पडी तो जीवेती मेन धासेच मत, वाट रकाड जो दोईन धासेन जाय ना ते त्या। हा। तयारी। हनुमान कजिया ना। शाबाश। मस्त रो। वा, वा। ब्रह्मचारी छु। शाबाश। रुचकी फुचकी वेताळी आई तू। हा। पण पग्या कनात रकाडो छु, तोती वायाच किदो कोनी, म ब्रह्मचारी छु। वा, वा। मस्त र, तरी म आवडा रेर नंतर बी मन घर छेनी कच बडा। वा, वा, वा। काई बकरे छे। हा। मुंडे माझो बगे समा। ए, सिद्धू बना दो, वैसे तो हीरो। वा, वा, वा। जनारो हीरो भगवान सोबत रो। हा। तकिया, तकिया, लगातार कन बेटो हीरो। बोल, बोल, बोल। ए, फसावणी। शिशुपालेर भक्तीर भंग करावणी। शाबाश। काई किदी तू? हा। तर मस्त रे र। अरे वा। बळी राजा वरदान दिना होतच थांबेर नी संजू। शाबाश। सिंहासन छोडन वरकन आई। आई र। अन शिशुपालेर नेणेम भराई। भराई। ऊ काई आचो काम करच काई? कोनी। शिशुपाल। हा। रावण। शाबास। रावण रामेर सीतान हानू कोनी लेगो। हा, कोनी लेगो। सीता ई वच का करच आंगडिया। वा, वा, वा। जना हान रावण ले जावच रे। लेगो रा। हानू ले जायनी। ले जायनी। तम कोई वटान ले जावनी। लगा कबेर केरी बाईन हात। हा। लोक का हात लगाय करनी मारच। हा। अन मारो कोनी केन जमानत भी लेलच। हा। हांगो करन मारच का हांगो करन मारच लोका। लोकुरी वात मत क। हा। आपणी वात क। शाबास। हा, ताराचंद रूपसिंग राठोड देवठाणा, येंदुर सामुती 51 रुपयारो बहुमान, चालू विषय सुरुवात। अंकुश मधुकर जाधव, हमारो साळो रेवाळो देवठाणा। देख संजू, वा, वा। येन कच सासरवाडी प्रेम। शाबास। मन कच देवठाणाम जमाई छेनी कच। हा। जतराई पिसा विये। हा, वंदुरच छे। वंदुरच छे। सासरवाडी माईर छे। हा, तुई मार साळो छेनी। हा, नी। आपसे वंदुरच देवाळो छी। हा। आपल्याला देईनी कच। का केरो छु म? शाबास। तू धाटी आई, अरे। करन तोन लोक दोष लगाए। अरे वा। तू दोष लगायर किदी, हा। करन मस्त र। शाबास। बाबा, वा, वा। प्रेम करो। हा। येंदुन भजन मजन काही कळेनी, मारो भजन। वा। फत्तू महाराज। हा। दीद कडी बोलो। हा, नाक दिनो। मारो भजन यूट्यूब पे नाक दिनो। नाक दिनो। कुणसो भजन? हा। गावरानी कुकडो बांग दाता, ए बाजरा जागे बहांग दाता। ए वा, वा। गावरानी कुकडो बांग दाता, ए बाजरा जागे बहांग दाता। हा। ए बांग दाता, ए बाजरा जागे बहांग दाता। ए, उसना बाटी मांगन खाऊ। हा। चोट्टारी अवलादो। हा। भजन भिकियारो छाती काढन तळाव छो का? नाक दिने कासेटेम। बेटा, धोती फाटस तोर मारी। हावनी। फाड मार, एकच सकच। हा। कशीन फाडी धोती? अरे वा। कुकड्यान कळा चार वाटेरेने। हा, अरे। ए, निकळो दान भळो। हा। कोणी चुकोने मे। हा, हा। त्याला माहिती छोड संजू। वा, वा। कुकडो। हा। वोन कळच घर। शाबास। बरोबर सुते जेर मारी याडी भेनेर निंद जगावच। का 4 वाजता जगावच। कतरी वाजता? 4 वाजता राईट। अन जगावचू। जगावच। कुकचू। कुकडन बांधो तम, बांधन डालाट कुंडो। दोई पग बांधन पोताम नाक दो। वा। Cock, cock, cock करस। घरेम बालेर बांधो। घरेम छोड दो, एकी भांडारा काढी। एकी भांडारा काढी। आणि ही लारे वर देखणी वर दशा। टांगा ऊपर, हा, मुचकाडो हेट, 40 कपडा 50। काष्टा हेट। हा। तार कपडा देखणी। हा। ऊपरती खाऊ करन पूर्ण आखी मन मुंडेम जाऊ करे, बायला रे रावला। कुकराल डावचू। ऊ कुपर कावच। पकक, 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 पकक करावणी। हा। बायलरची बायलर सरीक र मर्दानी जो। हा, गावरानी, गावरानी। करार सुत्या जरी निंदा सगाल। गावरानी कुकडो। कुकडो कची है ना? वा, वा, वा। हो। हा। कुणसो कुकडो? हा। इच्छ इंद्रदेव चंद्रदेवेन फसायवाळो। ई कुकडो। आचे आचेन फसाय मस्त रतो। वा रे वा। तू आयला वेती तिनी? आवनी। गौतम ऋषीर भे तांडरी। शाबास। तोन फसायवाळो म छू। हा, ई कुकडो। अन आज कत कत फसावू छू। हा। ये पर ध्यान रखा। ध्यान दे। सेवा तमार चरणी अर्पण।